राधे बाबा है बहुत बहुत पुरस्कार देनी हार्दिक शुभकामना बा राघो बाबा देखिए घबरा तो नहीं। हाँ अच्छा बाई चांस रो सब पैसा लुटाओ तनी क्यों के नाम गलती बोला जाओ तो खिसियाए के नहीं खे फिर दोबारा पैसा दे के अपन नाम सुधरवा ले ऑफर 5 बजे तक। बहुत बहुत पुरस्कार बाबा के गोला तरह से तो ब्राह्मण के पैसा लेवे के ना हमनी के राती खाली हल जाला तो हूं असर हम संगे घूमले बड़का आशीर्वाद ढेर है बाकी ब्राह्मण का पैसा खर्चा नानू करिले ना दूसरा बगली में धरी ले बैंक में जमा कर दिले सूद मिले तो उड़ाई ले इंटरेस्ट बन उड़ाई ले मूलधन बनौले रही ले कितना सुंदर धुन पंडित जी बजानी है अइलू त दीवा बार के जा मैया के आरती उतार के जा प्रसादी में लड्डू काढ़ के जा फल में केरा लेके जा जौन चढ़ले बड़ा तोरन उठाइबो हमने के हिंदुए कम होशियार बनी जा का भइल बा का तो लइका के मिलिट्री में नौकरी रहल का कइले बड़ो का आ तो 32 किलो के खसी दुर्गा जी के चढ़ावनी मोछी वाला खसी चढ़ावले बड़े दुर्गा जी के आ गरम मसाला कुचाता हूं का घर दुर्गा जी के वो गुड़ियो नहीं खेलो छोड़त लीवर ले लेके भाई तलो छोटी में खा रे आ तेल में कलहार के घिंचता रे टोक द के मर दे मीट खाता रखा चुप रहो दुर्गा जी के प्रसाद ग्रहण करता नहीं हद हो जाता भाई कोनो बात ना दूगो चीज तो बिहार में हम देखबे कोई नहीं हो काका एगो भगती एगो ओकर उल्टा शक्ति आ दोनों के एके दशा बा भक्ति में राम जी कहले लोकत रहे कृष्ण जी शंकर जी आ तबो सबे भक्ति करता एकर माने का बा श्रद्धा भाव से खोजबो तो भेटा जाइलो आ उहे दशा नीतीश कुमार शराब के क देले बा कहीं कोनो दुकान में लोको देखे मालिक लेकिन श्रद्धा भाव से जो है खोजबो 15 मिनट में माल हाजिर बा यही जा पहले तनी डरो रहल कि धोती कुर्ता पहनबो तो मौगी डांटी की बाजार जा तरफ पीहो मो ए घरे तो होई जे मेहरारू बर्तन धो तारी होई जे बतिया तर हेलो हेलो रामविलास भाई हां भाई एगो चवन्नी भेज दो चवन्नी तो जान गेल बा कि चवन्नी माने पौवा ना तो फ्रूटी जहां अठानी कहलो जान जाए कि हाफ मांगा त मूड में होई जहां सीका कहलो जान जाए कि पी के बुड़ जाई मूरी में हमरे धों को परी फेर जाके बाद गणेश जी के दरबार में चले के हमनी के मांगलिक हो गइल बा वैसे तो नियम हो कि शुभ कार्य में गणेश जी के बुलावल जाला लेकिन एहू में बुलावल जाला जितना श्राद्ध में पूजा पाठ भइल होई गणेश जी के जरूर मुंह बनावल जाला आ पूजा पाठ कइल जाला एक हो विद्वान हे टाइप के बा लोग कहलो कि श्राद्ध में गणेश जी काहे बोललो वो त गणेश जी से उनका फौजदारी चलेला हम ना बोले हे जन्नू ना मिल लियला सब शुभ हो जाला जनी कुंवर जी गणेश जी के नैया धोके त कोनो बात नहीं के गणेश जी का ना देखो तो कोई देख ना गल जला गई अपन बुझाई तो तरह को रोके जाता। अच्छा नहीं बोला जला भाई हम बोला हम तो अपना खातिर बोला तो हम श्राद्ध खातिर नहीं बोला ये परिवार हमारी एक ही पक्ष में समपक्ष बैठ के पक्ष विपक्ष अपना लक्ष्य की प्राप्ति करेला 3 गो धुन मिक्स बाई में कि भोला जी के बबुआ सबसे पहले गाँव सबसे भोला जी के बबुआ चल जी बहुत बहुत पुरस्कार खड़ा हो गए बने माला दे भगवान बनौले रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे राउत चैनल का नाम है गौरव मूवी ऑफिशियल हाजीपुर से बाबा इनको हटा ले बेटी स्ट्राइक हवा मित्र के घर के हमें रखल हैं कि बाबा स्ट्राइक मरल बने को हटा ले स्ट्राइक हो के चैनल वाला छोटा तरह भाई तुम बाद में मिल ली काम हो सुखले और मिली मर दे तोहरो सबुर सय धारा वाला बानो साफ मुंह चौथा न दाचियर रहता अब जे पाती पर बैठल बा खाता अब जे लाइन में खड़ा रहे लो खाई थोड़े मरचा तू कटवा हैंगा जी मरचा जे खाता उ कटला आज जे खड़ा बा का कहला जल्दी बाजी करलो
सबसे पहले गावत बानी रावण कुर्ता तने रेडीमेड हो बगली छोट हो गइल बा भोर हो गइल बड़का बगली लेना पहन पहने हेमंत बाबा हमरा दादी जी के याद में हजारों हजार पेलेटोनी बाबा के बार बार फोन लगी करते जा ब्राह्मण समाज के जो पैसा देता नहीं हो के नहीं खरीद सबका हम गोल लगता जय हो और चित्र के शर्मा मालिक और चरित्र के शर्मा गणेश जी हाथिया के सुहा पानी मनुष्य का हर एक दल लोग के 100 रुपया पुरस्कार है राहुल बाबा के गोड़ लगता है भोला दाने पद प्रतिष्ठा बनौले रही जय हो बुद्धि सीधी बाड़ी कृष्ण नारायण गिरी जी आशीर्वाद ले बने गिरी बाबा के गोड़ लगता नहीं रिधि सीधी बाड़ी बुद्धि सीधी बाड़ी तू ये भोजन सबसे पहले जय हो हे गायन शरणों में आई शरणों में आई सबसे पहले गावत बाने आशीष एंटरटेनमेंट ये रहा जीरा दे 100 रुपया पुरस्कार भोला दानी बनौले रहे मंजेश सिंह जी हमारा सिकुआरा से चल के बनी सिवान जिला मैरवा के लगे बहुत बहुत हर दलों के पुरस्कृत करनी हार्दिक प्रणाम करते हैं जा अब लास्ट सुनन करे के थोड़ा थोड़ा देर में होई तो ठीक रही कौन जी बात रो बुझबी दो सुनत अपन लिखल है बाकी एगो पारंपरिक गीत गावल जाए
बाई चांस कोनो मंच होई 24-25 वर्ष में हेमंत बाबा हाँ। जना मंच पर हम ना गोले होई हाँ, तब- ऐसे कि पारंपरिक होई हाँ। ई सबसे पहले के लिखल आ के गावल ई केहू नहीं खोजे ई रौरा जानता नहीं। जानता नहीं हाँ तार बाबा लिखल है हाँ आ तार दादा गा के मार्केट में हिट होके मर गइले ओही पर सब लोग- तब से घर गावला ना हो हाँ सही कहला हो महाराज अब कहाँ बाजार बाऊ अब तरवा सब हमने ब्यास लोग के इज्जतिये बढ़ा दिले बानी हाँ ना तो जितना सुंदर जाजिम लागल बा ओह, कुंवर जी के द्वार पर हितो लोग खाती इतना सुंदर जाजिम नहीं जितना रवा सब ब्यास लोग खाती लगा दिले बानी हतना सुंदर बोल हतना बोल तो इनका जन्मदिन में ना बनाई रहे जितना इधर बनाइल बा हमरो में ना रहे भाई हम झूठ कहे बोले ना ना पहले इज्जत उतना ना रहे ना कुंवरा दू बोझा बिक दिया तो चबात रह और पे एगो दरी डाल दिए हाँ आ वही पर ब्यास लोग कूद कूद के गाई माला जे पहना दे हल मंडली अध्यक्ष कह के तो अपन भाड़ा ले दे के सबेरे चौथा नियर मोकल बड़े केगा घर जाए गलती ना न दिहाड़ी पर ना रहल एक घड़ी तो 10 रुपया कम दे दी हाँ मिला के ही नहीं खेलो कह झलो हेलो कि 10 गो कम बा भैया जी कितना बा फिर से गिनी तो कम बका रोवे मिलाई तो मिलाई तो। ई देखल कहल कि 10 गो कम बा तो रोवे मिलाई फिर तू अपन आधा घंटा थूक लगा के मिलावत रह समय बदल गली संभाली मुकुल भैया मौना छपरा से 100 रुपया पुरस्कार देनी भिखारी ढल के धरती छपरा बनो रहे संगीत के नैहर नो है जुगिए से कोनो जिला में छिटाला चौपका जरा भिखारी ठाकुर के महेंद्र मिश्र के चीज तनी भर कहे ना आइल हाँ उनकर ब्यास में नाम ना कटाई ना उनकर चढ़ावले ना जाए कि ना तो सियाही खराब हो जाए सियाही जी हो जाई अच्छा देखो मंगल जी भुलाई रहे हैं खड़ा हो बहुत बड़का कार्यक्रम सहदुल्लापुर में होले रक्षाबंधन से तनी पहले खड़ा हो जाए 120 किलोमीटर हाजीपुर शीतल कैल बनी एगो वरुण जी लोग खड़ा हो भोला दानी रसों के बनल रहे हाथ ना दूर ले प्रेमी तो चल जाता ये कौन हम नहीं खाती पहले का बात रहे को लगी तार नौकरी नहीं लगल पैसा काहे के तलो मंगल तो अपन तेरे को बिजनेस में खींच ले तेरे के नहीं से कि कौन भी थोड़ा सही के थोड़ा सही के किडनी उडनी चेक करा ले जब बड़ा नु रात भरे को ना उतर 8 लीटर पानी पियो जो कि हमर किडनी कितना बड़ घूमी आई हर राउंड 2 लीटर पियो एक बार उतरब ना ना किधर जा रहे हो कोनो बात ना जा गोल बात माह बन जेबो जा देखी उम्र के ब्याह से एको को मार्केट में नहीं खेलो ना ए उम्र के हां काहे बाड़े काहे बड़े ज्यादा जानकार हमें रामायण के दो चार गो कहानी हेला दे तो ओकरा बाद मुंह बादल प्योर लाना हमारे वास देख ले सुमिरन में एकरा बात नहीं के देखे एही में देख ले उनकर क्वालिटी कितना बा अरे ज्यादा देर इंतजार ना कर पड़े और ब्यास लोग की सुमिरन में ना बोल बताओ ना बोली है बाकी यहाँ के याद कर ले बने कि हतना बोल घाले के बना तो लोग चल जाए तो फिर हमारे सुनी क्यों पखाल में ले लो कि बठी के डाल में पखाल पहले काका खड़ा हुई आपसे मैं प्रश्न उत्तर करी लूं पथल की
गोपाल जी हमारा फेर मौना छपरा से 100 रुपया पुरस्कार देनी हार्दिक प्रणाम करते हैं। जब भोला दानी बनौले रहे देखो हो सको दे दे उहे ले ली। हाँ 50 टकिया ले तो फिर उहे देबे लगब न। यूट्यूब पर देखले बानी पहला बेर कोनो ईमेल में ना चली भगवान वा सब को बनल रही चली रवे सबने बानी तो नंबर 500 मिलता हां ना तो 8 महीना लॉकडाउन रहल पिछिला केहू फाटल दुटकिया ना देखावत के एगो निर्गुण मार दे हमने के जौन दशा भरलन के कर अब पूछी मत हो कहे में लाई लगत व्यास लोग के दशा का भरला जानता नहीं का कुकुर ना कह कुत्ता के हाल हो गए तने हिंदी का देबे तो तने स्टैंडर्ड हो जाएगा माने दासा भरला कुकुर थोड़े भरने जा हमने के ना कुकुरा तकल से हैंगा तो दूसरा दुआ वो हैंगा अगरबत्ती लेके 3-3 घंटा न पूजा हमने के करता नहीं हो जा के हे दुर्गा माई के हो जन्मदिन में नहीं के बुलाओ तो मरण दिनों में बुलाओ लो हमने के घाट पर परवाही गावे के तैयार बने समाजी लोग के सुअर के हाल हो गरो हमार ना तो इनकर ना ऐसे कि रामपुर मिल ले एग्जाम घिंच देत लहे जाके जाके लोटा लोटा हई कोबी खातिर एक दिन घरे रोवत रहे सुअरिया ना लोटा ले सो अब तान कर छौकल खाए का देत लोटा लोटा कोबी आलूया पनीर दासा बिगड़ल लजीत बबुआ नचनिया हे भगवान फिर दिन मत देखई 8 महीना लॉकडाउन लागल इहो रहल कि बंगाल के होइस अपन चल जाए हैं धन मोदी जी टरे नौ बंद कर देले बड़ी ओकने के दुइए गो नु काला बा एगो रात भर नचबू तो पैसा मिली तो कमाईबू खइबू तो उ बने रहल एगो औरी काला बा हां तो सोशल डिस्टेंस में उ बने रहल जाने हाँ है घूम के पौरिया नियर ना घूम घूम के गवाला तो वो गवाओ 2 गज की दूरी गलती ना पूछ गने का रहा हुरका के बोल निकालो नाल पर तबला के बोल पंडित जी नकलोल के होल से बोल निकली हो गंधार रीड से वो एगो से ऐसे कि एगो सर्दी आइल बा माइक बदले के पड़ जे बावरिए से निकली सर्दी तहरा भइल बा कोनो बात नहीं खे और रेशमा बाड़ी सुदर्शन में सर्दी भई रहुए आ तेज नचतिया हम बुझता नहीं कि सर्दी भइल बा मुंह होल सबे नहीं हारता तो जनमे कभी तनी भरे एक लिखाई तले हम घींच देम फिर आ तोरे लोमे 11 लिखा गए बेग से पूछ हद हो जाता गाई लो कि कौन फूल फूल लाला अल्लाही कौन फूलवा फसो जुए जवाब गइलो कि बेली फूल फूल लाला अल्लाही चमेली फूलवा फसो जुए हमारा जलेश्वर चाचा जी व्यास शिरोमणि अबे उम्र के व्यास 2-3 आदमी मास्टर बनी लो हमने तो उम्र में से साल दूसरा सब में लग जाओ बार बार गोला लगता नहीं जरूर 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 होत रही एकरा बाद बार बार हाथ बहुत प्रतिष्ठा भोला दानी बनौले रहे एगो माला कुंवरो जी पहना दी बहुत बहुत हार्दिक शुभकामना बार बार प्रणाम करते पैसा रहे दी जिला परिषद बड़े उनका कमाई बाई घरी रह दी ठेकेदारी मिला तो वही खातिर तो पे नहीं ले जान गए कि कहीं ग्राउंड के बाद चल जाए तो बहुत जाए बाड़ा मान गए नहीं
तो ना कहल कि पान लगे लगे पगड़ी गिरे लगो। अच्छा हमरा मुकुल भाई जी मौना छतरा से पुरस्कार फेर से दल बने हार्दिक प्रणाम बा। सर जगह के बार बार गोल लगता जा। रोहित जी महेश मारा 100 रुपया पुरस्कार हार्दिक प्रणाम बा। चलिए पहले बार देख ले रूप ने इतना देर बहुत बार प्रणाम करता जा। और प्रेम सरना बना रहे बेली फूला फूले लाला के कमेली फूलवाना फसुरे मल्ला हो भाई रे शवा हनुमान जी के जय बोले के रुकब जा कुंवर जी से सुनब सब है। देखिए भिखारी ठाकुर के दूसरा रूप के हो भइल नु गायत्री ठाकुर जी अब भोजपुरी के इतना ऊंचासी पर जलसर चचा दो चार गो उनको ऐसा गीत भइल हो हरे गुण गाय के जीवन बना ले पगला हिंदी मंच पर जन 10-10 लाख रुपया लेते प्रेम भूषण जी महाराज जी और स्वामी हेंकरो भाई बड़े को मुरारी जी बापू वो होगा होता रहे भगवान हतना महान परिवार धन्य है लोग एक से एक सरकारी अफसर परिवार में बड़े तो कोई गो नहीं छोड़त नहीं खाली शस्त्रास्त्र करले भगवान बोला बोले मनोज कुंवर जी धन्यवाद बाबे वो बड़ा के डबल बीए हमें वो बड़ा पायलट की नौकरी लगा रहा है छोड़ दे लेकिन नहीं मैं जमीन का स्वाद लूंगा मिट्टी खाऊंगा हमरो है दशा बना जी वो है गायत्री ठाकुर जी गोलर रे भिखारी चचा कर लो है हमरा ए लंगूरिया वो हो चढ़े लाई मोर जाना रोड तो पे हम बने के हम अपना खाते लिख लेते ने पर लिखल त क्यों दे पचित न धरही हनुमत से सब सुख रही ना से रोग हरे से पीरा जपत निरंतर हनुमत बीरा राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रघुपति के दासा सुमरि पवन सुत पवन नाम अपने बस कर राखो रमातने ना ये हम के अतुलित बल धामम हैम सलाब दे हम दुर्ग मंत्र सानम ज्ञानी नाम अग्रगणम सकल गुण निधानम बा भीषम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि जकर में हतना क्वालिटी भरो एगो मुखिया हो के गांव के रुआ विकास करता नहीं तो अच्छा बात बा बहुत बड़ बात नहीं रुआ कोई खातिर लोग चुन ले बा वार्ड बने अपना वार्ड में विकास करता नहीं तो बड़ बात नहीं है अच्छा बात बा बाकी हनुमान जी है कोई एगो वार्ड होकर रुआ एगो मुखिया होके आ यदि प्रधानमंत्री के संकट में काम आ जाता नहीं तो रउ रेंज प्रधानमंत्री के बराबर हो आ है हनुमान जी कोई ले रहले कि हो दिली हल महावीर आवा चरण में झुकवले पानी सी महावीर झुकवले पानी सी महावीर
राजा साउंड सर्विस मालीपुर बंसी बाजार बलिया जिला संगे संगे हमारा राहुल बाबा फिर 500 रुपया पुरस्कार देने बाबा का पलाई करता जब पद प्रतिष्ठा बना रहे हरि लहला हरि जी का मन के फिक्र महादेव भैया जन बड़ा लक्ष्मण के शक्तिमान लग रहे मालिक अपना जंघा पर लक्ष्मण के मस्तक धके अब मुड़ी भगवान सुहराओ तनी आंख से हर हर लोग तक ही भाई लक्ष्मण आंख खोलो माई से का जवाब दे कि लुगाई के चलते भाई के गवाई के आगे नहीं चारों ओर तकले सूर्य पुत्र सुग्रीव बानर राज का हाथ रहले मुड़ी नीचे कल है कि हमरा माई के नहीं खे ब्रह्मा पुत्र यमन मुड़ी नीचे कल है मानस पुत्र है विश्वकर्मा जी के जन बड़ा विश्वकर्मा श्राप से बानर बन गए वही विश्वकर्मा जी के एगो बनरी के जर से दूगो लड़का भइलो जकर नाम नल नील रहे वो विश्वकर्मा जी के श्राप पर रहे आऊ नल नील स्वयं विश्वकर्मा पुत्र भइला के बाद मुड़ी नीचे कली हलो लेकिन जब हनुमान जी को और भगवान के नजर मिलल आ आंसू देखले हनुमान जी ने कहले मलिकान असंभव के संभव बना दे रौ कृपा बन चाहिए रौ दया दृष्टि बना चाहिए जाके सुषेण वैद्य के ले कहले रातों रात उत्तर दिशा से जाके दक्षिण दिशा में श्रीलंका बाटे पर्वत सहित कोटि से फिर लक्ष्मण जीवित हो गए अपना मालिक के संकट हरण के लिए वो पद पौले जो न राम के मिलल न कृष्ण के न दुर्गा जी के न काली जी के न पार्वती जी के न ब्रह्मा विष्णु शंकर केहू में ना लागल हनुमान जी अपना मालिक के संकट हरण के पद ले संकट मोचन हनुमान कहा मेघना लक्ष्मण ओह दिन देखानी बाबा आपन भक्ति माला तो कुल व्यास लीजो के हेमंत बाबा दे देनी हम बाकी अब ये खड़ा बने आए तो हम हमें कहो को डाल देता नहीं स्वागत तो सबका होकर बना देता गलती ना भगवान रसोल को बनौले रहे बहुत बहुत पुरस्कार भी है हार्दिक शुभकामना दादारा म्यूजिक भी बड़े है खड़ा होगा डब्लू भाई छूट गए रहे आओ दादरा म्यूजिक वही दुआ बाबा बागी बलिया से भोले नहीं रोशन को बनौले रही आके दुलार पे देता ले हुकम नहीं खनु मनु बाबा बीजे बरौरा के माला परौल ना बहुत बहुत गोल लगता नहीं ना तो राम जी का दशा रहे बहुत रहमी महावीर चरण में सवा 11 हो गए यानी राइट 45 मिनट हमारा हो गए साज बाज के बाद 10:30 से 11:15 बजे रोकब जा कुंवर जीरो लगी बढ़ जा बाबा राय बहादुर राधा
मुकुल जी हमारा मोना छपरा से 100 रुपया पुरस्कार देहनी चौथा बार हार्दिक प्रणाम करते हैं। जा भगवान का बनौले रहे लागी कुंवर जी चाय लाए कॉफी एनीथिंग